अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन वस्सलातु वस्सलामु अला अशरफिल अंबिया'i वल मुरसलीन सय्यिदिल अव्वलीन वल आखिरीन क़ाइदिल गुर्रिल मुहज्जलीन अतय्यबित तय्यबीन व अतहरित ताहिरीन अकरमिल अव्वलीन वल आखिरीन हबीबिना मुहम्मदिन व आलिही व अस्हाबिही अजमाइन। अम्मा बाद अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम यासीन वल कुरआनिल हकीम सदक़ल्लाहु मौलानल अलीयुल अज़ीम। इन्नल्लाह व मलाइकतहु युसल्लूना अलन नबी या अय्युहल्लज़ीना आमनू सल्लु अलैहि व सल्लिमू तस्लीमा। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला नबिय्यिना मुहम्मद व अला आलिहि व सहबिहि अजमईन। उलमाए किराम, मशाइख़ इज़ाम, खुसूसन दरबार आलिया भरचुंडी शरीफ के सज्जादा नशीन जा नूर नज़र लख्ते जगिर जेकी हिन महफिल जी रौनक आहिनि ऐं सैयद पीर तरीक़त रहबर शरीयत हज़रत साईं तौफ़ीक़ अहमद शाह मदज़िल्लहुल आली ऐं मुंहिंजा प्यारा दोस्तों बुज़ुर्गो ऐं भाइरो, हीअ बाबरकत महफिल सोने सरदार सरदारनि जे सरदार मदीने वारे ताजदार गरीबन जे गमख्वार मिस्कीनन जे मददगार सोने मोहम्मद मुख्तार सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे मीलाद दी बात गरीब चो सुभान अल्लाह। मदीने वारा साईं जग में आया एड़े शान सा आया, एड़े बेमिसाल अंदाज सा आया जो मदीने वारे साईं जो मिसल कायनात में न आयो न की। बाज मानू बद अकीदा वे चवन था तो नबी जी इज्जत वडे भाग कुशल एड़न बद अकीदन का बचाए। असांजो ईमान ऐं असांजो अकीदो आहे त असांजे सुहिणे हबीब जो कायनात में ॿियो को मिसाल आहे। मदीने वारा साईं पूरी कायनात जा सरदार बणजी आया। तव्हांखे ख़बर आहे जो माण्हू ऐं तव्हांजे क़ौम जो सरदार ॿई पाण में बराबर थी सघनि था। सुभाणे सरदार अली गोहर साहब उन वटि साम्हूं को वञी चवे सही जहिड़ो तूं इंसान तहिड़ो मां इंसान, जहिड़ो तूं बशर तहिड़ो मां बशर, जहिड़ो तूं माण्हू तहिड़ो मां माण्हू, बेख़बर त जेल में विझाईंदुसि या न। अड़े तूं मुंहिंजे राज जो माण्हू, तूं मुंहिंजो नौकर, तूं मुंहिंजे तॾे ऐं कड़ीअ ते वेहण वारो ऐं तूं मूं सरदार सां बराबरी जी दावा थो करी। मुंहिंजा दोस्तो हे त दुनिया जे हिकड़ी क़ौम जो सरदार आहे। को महरन जो सरदार, को गबोलन जो सरदार, को चांडियन जो सरदार, को लिगारियुनि जो सरदार, को इंसानन जो सरदार, पर मदीने वारो साईं सभिनी सरदारन जो सरदार। इंसानन जो सरदार, मलाइकन जो सरदार, जिन्नन जो सरदार, आसमानी मखलूक जो सरदार, जमीन वारी मखलूक जो सरदार, अगन जो सरदार, पोयन जो सरदार, दुनिया वारन जो सरदार, कब्रुन वारन जो सरदार, क़यामत जे ॾिहाड़े में जेकी ख़ल्क़ हाज़िर थींदी उन्हनि जो सरदार, जन्नत में वञण वारनि सभिनी जो सरदार। या न ठारियो आहे
अञा भी हिकिड़ो भेरो चो सुभान अल्लाह। सुभान अल्लाह। अल्लाह जो कुरान यासीन वल कुरानिल हकीम। यासीन हुरूफ मुक़त्तिआत मंझा हिकिड़ो लफ्ज़ आहे। अक्सर मुफ़स्सिर चवंदा आहिनि अल्लाह आलम बिमुरादिही, इन जी मुराद ऐं मक़सद अल्लाह तो ॼाणे। ऐं जेके अर्रासिखीन फिल इल्म आहिनि, जेके क़ुरान जे मानाउनि जे इसरारनि जा ग़वास ऐं टोबा आहिनि, जन खे अल्लाह ताला बसीरत ॾिनी आहे, उन्हनि चयो त यासीन जी माना आहे मदीने वारे साईं खे रब सॾे, चए थो यासीन ए सरदार। ए या हर्फ निदा जो आहे, सीन मां मुराद आहे सरदार। ए सरदार वल कुरानिल हकीम, मूंखे कसम आहे हिकमत वारे कुरान जी। मां रब कसम तो खणा, कुरान जो कसम तो खणा मां अल्लाह, तो तू आम नहीं, तू सरदार। मुझा महबूब तू आम माण्हुनि जहिड़ो नहीं, मां रब कसम सां तो चवां त तू जंहिंखे अल्लाह सरदार सॾे ऐं हे गासलेटी मुल्ला मदीने वारे साईं खे पाण जहिड़ो बशर सॾे। हाणे इन मुल्ला जी ॻाल्हि सही आहे, अल्लाह जो क़ुरान सही। हाणे अचो तव्हांखे वरी मदीने वारे साईं जी हदीस ॿुधायो। चओ सल्लल्लाहु अलैहि या रसूल अल्लाह। सही बुखारी में, सही मुस्लिम में, तिरमिजी में, अबू दाऊद में, मुस्नद अहमद बिन हंबल में हदीस जा मशहूर किताब आहिनि जेके दर्स में पढ़ाया वेंदा। बुखारी, मुस्लिम, तिरमिजी, अबू दाऊद, मुस्नद अहमद, पंजनी किताबन में या हदीस मौजूद आ। मदीने वारे साईं फरमायो अना सय्यदुन नास यौमल क़ियामह। मां मोहम्मद करीम क़यामत जे ॾियारे में सभिनी इंसाननि जो सरदार हूंदुसि। अना ज़बान नबूवत। ऐं ही हदीस अहिड़ी आहे जंहिंजे रिवायत में या रावियुनि में कंहिं बि क़िस्म जो ज़ोफ़ न आहे। सही हदीस मिठे मोहम्मद करीम जा 5 लफ़्ज़। साईं था फरमाइन अना सय्यदुन नास यौमल क़ियामत व हल तदरून मिम्मा ज़ालिका। क़यामत जो जॾहिं ॾियारो थींदो त मां मोहम्मद करीम सभिनी जो सरदार हूंदुसि। ऐं ख़बर अथव त वो कीअं? खबर अथव त वो कीअं? सरकार था फरमाइन यजमउल्लाहु अन्नास अल अव्वलीन वल आखिरीन फी सईदिन वाहिद। अल्लाह ताला अॻियनि खे पोयनि खे सारी मखलूक खे हिकिड़े मैदान हशर वारे में गॾु करे रब ॾेखारींदो त सभिनी जो सरदार आहे त मदीने वारो ताजदार। ॻाल्हि सम्झो, थोरो हेॾे ध्यानु कजो मुंडे। साईं फरमाइनि था क़यामत जे ॾियारे सरदार हूंदुसि। भला हींअर सरदार न आहिनि छा? ॻाल्हायो।
आहे नहीं आना कुरान मजीद सूरह फातिहा अल्हम्दुलिल्लाह सभिनी खे याद हूंदी पढ़ंदा आहियो अल्हम्दुलिल्लाह रब्बिल आलमीन अर्रहमानिर रहीम मालिक यौमिद्दीन मालिक यौमिद्दीन जी माना छा है त अल्लाह ताला क़यामत जे ॾिहाड़े जो मालिक आ कहिड़े ॾिहाड़े जो मालिक आ भला हींअर अॼोके ॾींहं जो रब मालिक न आहे छा कल्हो के ॾींहं जो मालिक केरु हो सुभाणे के ॾिहाड़े जो मालिक केरु हूंदो पोइ अल्लाह ताला ईअं छो फरमाए त क़यामत जे ॾिहाड़े जो मालिक ॻाल्हि सम्झण जी आहे साईं छो त हिते हज़ारे अहिड़ा माण्हू आहिनि जेके ख़ुदा खे मालिक नथा मञनि चीन हलिया वञो न चीन ज़ाहिरिया आहिनि सभु ख़ुदा खे कोन था मञनि चीन जो हेॾो वॾो मुल्क आहे ख़ुदा खे कोन था मञनि कम्यूनिस्ट जेके रूस वारा ख़ुदा खे ख़ुदा कोन था मञनि अल्लाह जे वजूद जा इनकारी आहिनि असां वटि हिते जेके यूनिवर्सिटियुनि कॉलेजनि में पढ़नि था न इन्हनि खे बि हिते अहिड़ा सियासी हिकिड़ा टोलड़ा ऐं टोलड़ियूं आहिनि जेके उन्हनि खे इहा ज़हन में ॻाल्हियूं विहारनि था बाबा जहान ईअं पाणे हले थो ख़ुदा आहे ई कोन हिकिड़ो उस्ताद हुजे कॉलेज में लेक्चर पियो ॾिए चई बाबा हीअ छा आहे छोकरनि खे पियो चए हीअ छा आहे चई टेबल हे छा आहे चए कुर्सी आहे ॾिसो था चए हा साईं ॾिसूं था हे छा आहे चए साईं पेन आहे ॾिसो था चए हा पेन आहे ॾिसूं था हे छा आहे चए टिशू पेपर आहे ॾिसो था चए हा ॾिसूं था हीअ छा आहे चए साईं भित आहे ॾिसो था चए हा ॾिसूं था चए अल्लाह ॾिसो था चयो साईं कोन था ॾिसूं चए मां हुजे त नज़र अचे न ॾिसो टेबल आहे त नज़र अचे थी कुर्सी आहे त नज़र अचे थी पेन आहे त नज़र अचे थी अल्लाह हुजे त नज़र अचे न हाणे शागिर्दनि खे इहा ॻाल्हि पियो सम्झाए हिकिड़ो को शागिर्द नंढड़ो सियाणो हो चए उस्ताद साहिब मूंखे 2 मिंट मोकल ॾींदो मां थोरो ॻाल्हायां चए ॻाल्हाए छोरा छा थो चई चई अबा ॻाल्हि ॿुधो शागिर्दो साथियो उस्ताद साहिब थो चवे त जेका शइ हूंदी त नज़र ईंदी टेबल आहे त नज़र अचे थी कुर्सी आहे त नज़र अचे थी भित आहे त नज़र अचे थी जा अल्लाह न आहे नज़र नथो अचे साईं जो नज़रियो आहे त जा शइ हूंदी त नज़र ईंदी मां तव्हां सभिनी खां पुछां थो त असां वारे उस्ताद में अकुल आहे असां वारे साईं में अकुल आहे तव्हां ॾिठो आहे अकुल चयो असां कसम आहे कोन ॾिठो आहे चई पोइ उस्ताद में अकुल हुजे त नज़र अचे न समझो था ओॾी महिल पिशेमान थी चई त छोकरा तूं सही थो चई मूं में अकुल बि आहे ख़ुदा बि आहे सुभान अल्लाह ॻाल्हि सम्झो अॼु हज़ारे माण्हू आहिनि जेके ख़ुदा जे वजूद जा इनकारी आहिनि ख़ुदा खे नथा मञनि पर जॾहिं क़यामत जो ॾिहाड़ो थींदो वाहिदुल क़हार जी कोर्ट हूंदी आकमुल हाकिमीन रब्बुल आलमीन जी बारगाह हूंदी उते हर को मञंदो त अल्लाह हर को चवंदो अल्लाह हर को चवंदो अल्लाह इन तरह सां अॼु घणा बद मज़हब को थो चए त नबी जी इज़त वॾे भाउ जेतिरी आहे को चए थो नबी जी इज़त ॻोठ जे चौधरी ऐं चङे मुड़ुस जेतिरी आहे को कहिड़ी ॻाल्हि थो करे को कहिड़ी ॻाल्हि थो करे साईं फरमाइनि था अन सय्यदुन नास यौमल क़ियामह जॾहिं क़यामत जो ॾिहाड़ो थींदो रब जी बारगाह में पूरी मख़लूक मञंदी त मिठो मोहम्मद करीम सभिनी जो सरदार जेको ख़ुशी सां न मञंदो उनखे डंडे सां मञाइबो सम्झो था न हिते ख़ुशी सां नथा मञनि पर क़यामत जे ॾिहाड़े में मञंदा त सभिनी जो सरदार आहे त मुंहिंजा सोना नबी सरदार तूं आई नूरी नबी निर्वार तूं मुंहिंजा सोना मुंहिंजा सोहणा नबी सरदार तूं आई नूरी नबी निर्वार तूं मुंहिंजा सोहणा नबी ओ इल्म तो वटे कान यकूं जो हुक्म तो वटे कुन फयकूं जो
जेकी कुछ थी वियो, जेको थी रहियो आहे, जेको थींदो, हर शइ जो मदीने वारे साईं वटि इल्मु आहे। महबूब जीअं चवनि थी त थी पवे। इहो इहो पावर मुंहिंजे दिलबर मोहम्मद करीम वटि आहे। ओ इल्मु तो वटि कान यकून जो हुक्म तो वटि कुन फयकून जो। आई सुनो नबी मुख्तार तू आई, सुनो नबी सरदार तू मुझा नबी मुझा प्यारा नबी। सही मुस्लिम में हदीस हजरत सैयदना अबू हुरैरा रदी अल्लाह ताला अन्हु रिवायत तो करे, हबीबन करीमन फरमायो अना सय्यद वलद आदम यौमल क़ियामा। ये भी हदीस इमाम मुस्लिम रिवायत किया। सुनो साईं हजरत अबू हुरैरा तो रिवायत करे त मूं पाण ॿुधो मिठे मुहम्मद जे ज़बान मुबारक मां। साईं फरमाइनि था अना सय्यद वलद आदम, आदम जे औलाद में सभिनी जो जे सरदार त मां मुहम्मद करीम व अव्वल मन यनशक अनहुल क़ब्र, वो जंहिंजे लाइ सभ खां अव्वल मज़ार खुलंदी कब्र मुबारक मां क़यामत जे ॾियारे में सभ खां अव्वल उथण वारी ज़ात हूंदी त मूं मुहम्मद करीम जी हूंदी। व अव्वल शाफ़िइन व अव्वल मुशफ़्फ़ा, सब खां अव्वल अल्लाह वटि शफ़ाअत करण वारी ज़ात हूंदी त मूं मुहम्मद करीम जी हूंदी। रब जे दरबार में सब खां पहिरीं ॻाल्हाइण वारी ज़ात हूंदी त दिलबर मुहम्मद करीम जी हूंदी। ॻाल्हि सम्झो था? अव्वल मुशफ़्फ़ा, साईं फरमाइनि था सभ खां अव्वल जंहिंजी शफ़ाअत क़बूल थींदी उहा ज़ात मूं मुहम्मद करीम जी हूंदी। सुभान अल्लाह। हाणे वरी टी हदीस ॿुधाया जेका हज़रत इमाम तिरमिज़ी आंदी आहे। हज़रत अबू सईद खुदरी तो रिवायत करे त मदीने वारे साईं फरमायो अना सय्यद वलद आदम यौमल क़ियामत वला फ़ख्र। आदम जे औलाद में सभिनी जो सरदार हूंदो क़यामत जे ॾियारे में त उहो मां मुहम्मद करीम हूंदुसि। ऐं इहा ॻाल्हि फ़ख्र सां नथो चवां, फ़ख्र नथो कयां, वॾाई नथो कयां, पर अल्लाह मूंखे इहो दर्जो ॾेई छॾियो। न चयो सुभान अल्लाह। साईं फरमाइनि था वबियदी लिवाउल हम्द वला फ़ख्र, जॾहिं क़यामत जो ॾियारो थींदो त मुंहिंजे हथ में अल्लाह जे हम्द जो झंडो हूंदो। हबीबन जे हथ में हम्द जो झंडो हूंदो। ऐं हबीबन फरमायो त आदम व मन दूनहु तात लवाई यौमल क़ियामा, आदम खां ईसा रूहुल्लाह ताईं जेके बि नबी थिया उहे सभु मुंहिंजे झंडे जी छांव में हूंदा। ऐं साईं फरमाइनि था त जॾहिं क़यामत जो ॾियारो थींदो मां मुहम्मद करीम पंहिंजे ग़ुलामनि खे सुञाणे पाण सां कढाए जन्नत ॾे वठी हलंदुसि। अलाह ताला फरमाईंदो नबी सभु टोला टोला कयो पंहिंजी जमायतुनि खे वठो पाण सां गॾाए जन्नत ॾे वञो।
हिकिड़ो नबी ईंदो जंहिंसां सिर्फ़ 3 उम्मती हूंदा। उन नबी जी सॼी ज़िंदगी जी तबलीग में सिर्फ़ 3 माण्हू ज़ुबान। को नबी ईंदो जंहिंसां सिर्फ़ 5 माण्हू गॾु हूंदा। को नबी ईंदो जंहिंसां सिर्फ़ चंद माण्हुनि जी जमायत गॾु हूंदी। को नबी ईंदो जंहिंसां कुझु अफ़राद गॾु हूंदा। चो सल्लल्लाहु अलैहि या रसूल अल्लाह। मोहब्बत सां चो सल्लल्लाहु अलैहि या रसूल अल्लाह। को नबी ईंदो जंहिंसां कुझु जमायती हूंदा। को नबी ईंदो जंहिंसां 313 माण्हू गॾु हूंदा। पर साईं फरमाइनि था कंहिं नबीअ सां एतिरी जमायत एतिरी उम्मत गॾु न हूंदी जेतिरी मूं मुहम्मद करीम सां उम्मत गॾु हूंदी। वरी बि चओ न सुभान अल्लाह। हाँ सुभान अल्लाह। हबीबन करीमन फरमायो तनाकहू वतवालदू वतकासरू फइन्नी उबाही बिकुमुल उमम यौमल क़ियामह वलो बिज़िक़। साईं फरमाइनि था त घणियूं शादियूं कयो घणा ॿार ॼणियो घणा थियो मां क़यामत जे ॾिहाड़े पंहिंजी उम्मत जे घणाईअ ते फ़ख़ुरु कंदुसि। तोड़े तोड़े जेको कच्चो ॿार किरी पियो उहो बि मुकमिल इंसान थी मुंहिंजो गुलाम मुंहिंजो उम्मती थी उथंदो उनखे बि मुंहिंजी उम्मत में शामिल कयो वेंदो। सरकार फरमाइनि था सभिनी नबियनि खां वधीक उम्मत ऐं जमायत हूंदी त मूं मुहम्मद करीम जी हूंदी। चो सल्लल्लाहु अलैहि या रसूल अल्लाह। मोहब्बत सां चो सल्लल्लाहु अलैहि या रसूल अल्लाह वसल्लम अलैका सल्लल्लाहु अलैहि या रसूल अल्लाह। सारो ही जहान हले मुझे करीम ने सदके। सारो ही जहान हले मुझे हबीब ने सदके। मुझे सरवर सभिनी ते कई सतारिया थियो न पैदा थींदो मुझे हबीब ने जड़ो थियो न पैदा थींदो थियो न पैदा थींदो मुझे करीम ने जड़ो जंहिंजे अॻियां बि कई चंद्र शर्मसारिया। सुभान अल्लाह। जॾहिं क़यामत जो ॾियारो थींदो सारी मखलूक गॾु थींदी उते महबूब ईंदा त मुस्तफा जे चेहरे जी चांडाण में सारो महशर जो मैदान चिमकी पवंदो। महबूब जे नूर में मुझे आका जे चेहरे जी चांडाण में सारो जग मुनव्वर थी वेंदो। अॻियां पोयां ॾिसंदा त वाह वाह मुस्तफा जो शान। वाह सूरत तुंहिंजी सुवारी आ जेते मस्त थी ख़ल्क़
खलकत सारिया वाह सूरत तुझी ओज ते मस्त थी खलकत सारी आज ते मस्त थी खलकत सारी तुझो जलवो जान बजन भी डिठो तुझे कुर्बतनी के आए कुठो तू मिसरी माँ की अखां पे मिठो तू मिसरी माँ की अखां पे मिठो तू मिसरी माँ की अखां पे मिठो तुझे हुस्न जी आग चौधारी खलकत सारी तुझे हुस्न जी आग चौधारी आज ते मस्त थी खलकत सारी आज जित मस्त थी खलकत सारी आज ते मस्त थी खलकत सारी वाह सूरत तुझी सुहारी आज ते मस्त थी खलकत सारी तुझो हुक्म सजण हर जाए हले छा अर्दो समा अफलाक भले सुभान अल्लाह जे ज़मीन ते वणन के सॾ कन त मुस्तफा जे सॾ ते वण टोड़ंदा अचनि मुला जे सॾ ते पुट बि नथो अचेसि मुस्तफा करीम जो सॾ मिले त पत्थर पाणीअ मां तरंदा हलंदा अचनि असा भी तो चे हिकड़ो एराबी आयो चे तो जे मां तवा के सच्चो नबी मञंदुसि जने इहो वण तवा जे सॾ ते हली अचे साईं फरमाइनि था तू ही वञी इन वण खे मुंहिंजा सलाम चओ वो एराबी वियो आहे चवे थो ओ वण तोखे हुसैन जो नानो थो सॾे तोखे मुहम्मद मीर थो सॾे जॾहिं महिल वण खे इहो आवाज़ पियो आहे उहो वण पाड़ा पटिजी लुॾंदो झूमंदो झूटंदो मुस्तफा जे अॻियां अचे सजदे वांगुरु झुकी पियो सुभान अल्लाह मुंहिंजा दोस्तो जंगल जा जानवर बि मुंहिंजे महबूब जे सॾ ते अचनि महबूबन जी जुती जोड़न वारो जुती मुबारक संभालण वारो असाबी आहे नालो हुयुसि सफ़ीना छा नालो हुयुसि सफ़ीना वो सफ़ीना तो चवे त हिकड़े भेरे मां के झंग में रस्तो भुलजी वियुसि झंग में हेॾे ड्रोड़ा रस्तो हथ न पियो अचे वॾो बेलो हुजे झंग हुजे उन झंग में ॻोल्हींदे रस्ते के तलाश कंदे वाट हथ न पई अचे ओचितो हिकिड़ो शींहुं ज़ाहिर थियो उन शींहुं मूंॾे उलर कई कचंदो मूंखे फाड़ण जे लाइ मूंॾे वेझो मथियो आहे उन शींहुं पंहिंजो वात खोलियो मूं ॾिठो त अॼु मूंखे मारे विझंदो मूंखे खाई फाड़े सरा सरा करे छॾींदो मूं हकल कईमांसि ओ शींहुं सुञाणी थो मां केरु आहियां ओ शींहुं मां मुहम्मद मुस्तफा जे जुतियुनि ठाहिण वारो मुस्तफा करीम जे जुतियुनि जोड़न वारो गुलाम आया अॼु जे मूंखे मारियुई अॼु जे मूंखे फाड़ी चीरियुई मुंहिंजे मुहम्मद जे अॻियां कहिड़ो जवाब ॾींदे चए तो खुदा जी ज़ात जो कसम आ वो जंगल जो शेर मुझे कदमन ते इए किरी पियो जे कुत्तो मालिक जे कदमन ते लूलट कंदो आ तुझो हुक्म सजन हर जाए हले छा अर्दो समा अफलाक भले अची जेको तो सां सूर सले अची जेको तो सां सूर सले थी राज़ी पई त बहारी आ सुभान अल्लाह हे जंगल जा जानवर वण बूटा पत्थर हजर शजर इहे भी महबूब जे सॾ ते अचन पर महबूब इशारो ॾियनि त चंड भी चीर जी मुस्तफा जे सॾ ते अचे
लथल सिज वापस मोटी अचे ककर मथों सायो करे हलने आहे न महबूब जो शान आहे न मुझे सोने नबी जो शान हाँ जो सल्लल्लाहु अलैहि या रसूल अल्लाह वसल्लम अलैका सल्लल्लाहु अलैहि या रसूल अल्लाह सल्लल्लाहु अलैहि या रसूल अल्लाह ओ मुझा दोस्तों वह सोने हबीब जो शान इज्जत अजमत ही मुझे दिल पर मोहम्मद करीम जी सरदारी दुनिया जा सरदार मानुन जे गिचुन ते हुकूमत कंदा आहिन पर मदीने वारे साईं जी सरदारी हुकूमत दिलुन जे मथों हाँ अज भी खुदा जो कसम पूरी हुए जमीन ते लखे मां चवा करोड़े एड़ा आशिक हैं जेके मदीने वारे साईं जे नाले ते सिर्फ कुर्बान खुशकन वारा जे तोखे सॾु कजे त मदीने वारे साईं जे नाले ते सिर खपे सिर ॾियण वारा आहिनि मथे मथे हथ खणो सुभान अल्लाह छा महबूब जी मोहब्बत ऐं सिक सीनन में आ ये रुगे ज़बानी ॻाल्हि न आहे पर मां आज़माए ॾिठो आहे महबूब जा आशिक अहिड़ा बि हिन दौर में आहिनि जेके वाकई बि सिर कुर्बान करण जे लाइ तयारु हूंदा आहिनि या मुंहिंजे महबूब जी सरदारी आहे क़यामत ताईं मुंहिंजे महबूब जा ईअं आशिक थींदा रहंदा हा सुभान अल्लाह हिकिड़ो शख्स आहे जंहिंखे काफ़रनि क़ैद कयो मोहम्मद करीम जो दीन छॾ महबूब जो दर छॾ न त फाही चाढ़ींदासीं चए थो फाही चाढ़ींदव न सिर त हबीबन जे हवाले करे छॾियो अथव फाही चाढ़ींदव न मारींदव न सजण ताईं सिरड़ो छॾियो त मिसाए सजण ताईं सिरड़ो छॾियो त मिसाए हज़ारनि गमनि में ॾिनुम मुस्कुराए सजण ताईं सिरड़ो सजण ताईं सिरड़ो हीअं कयूंसि जो बाहि ॿारियो मच ऐं उन ते देग रखियो पाणी जी पाणी गरम थियो जेॾी महिल टहिकियो उन आशिक खे हेठों बाहि ॿरे पई पाणी बड़के पियो उन पाणी में अंदर विझी मथो ढक ॾिनोसि त मोहम्मद जो दर नथो छॾी न हिन खे जेॾी महिल उन देग में अंदर विधऊं त उहो पाणी बर्फ जहिड़ो थथो थी पियो चई मुंहिंजा मौला हिन ज़ालिमनि खां मूंखे छॾाए इएं जो चयईं त उहा देग हवा में मथे उॾामण लॻी मुस्तफा जे ग़ुलामनि सां रब बि मदद कंदो आहे न आज़माइशूं ज़रूर ईंदियूं आहिनि परखाऊं ज़रूर ईंदियूं आहिनि त सचे कूड़े जी ख़बर त पवे न हा ईअं त हर को दावा करे थो न पर सचे कूड़े जी ख़बर पवंदी आहे इम्तिहान सां हा महबूब जो हुकुम मिले त आशिक अमल कंदो पोइ उन में जे रुकावट अचे सख़्ती अचे को ताना मेणा मिलन पर इश्क वारो मुड़ंदो न आहे हा खुशकनि जे ॻोठ वारा भला जे तोखे महबूबनि जो हुकुम मिले त अमल कंदे कर न भला जे माण्हू खिलनि ॻाल्हायो ॻाल्हायो हा मदीने वारे साईं फरमाया त मुंहिंजा आशिक आयो मुंहिंजा ग़ुलाम आयो त 5 वक़्त निमाज़ पढ़ो पोइ छा था चओ
मदीने वाले साईं फरमाए जे मुंजा आशिकायो तो सुहारी रखायो पोइ वध में वधि माण्हू खिल अदा हे बि मुलो थी वियो यार किथों आहे मातली जो पीर आयो हे मुला बनाए वियो आहे रुगे ॾाढियूं ऐं सायूं चादरूं माण्हू खिलंदा न टोकूं कंदा न माण्हू खिलंदा पर मदीने वारो साईं त राज़ी थींदो न हा मूंखे ॿुधाए माण्हू छॾाईंदई या मदीने वारो साईं छॾाई माण्हू त इहे इते साह निकितो न इते रोई पिटे मोकिलाईंदा वध में वधि वफ़ादारी कयूं त क़बर ताईं गॾिजी हलंदा क़बर में विझंदा मथो मण मिटी जा लताड़े लताड़े पूरे हलिया वेंदा हाणे अंदर को संभाल ई लहण कोन ईंदो न जीजल अम्मा ईंदी न अबो ईंदो न अदो ईंदो न यार ईंदो न दोस्त ईंदो न दिल प्यारा जानी ईंदा त अलाए अंदर छा थियुसि अंदर अलाए कहिड़ो हाल थियुसि सभु छॾे वेंदा अबो मिट माइट छॾे वेंदा पर कुर्बान वञा मदीने वारो क़बर में बि क़बर में बि मदीने वारो साईं ईंदो पंहिंजो कर्म कंदो पंहिंजो दीदार कराईंदो ऐं मुंहिंजा दोस्तो जेॾी महिल महबूब ईंदा त छा थो सम्झी इश्क वारनि जे लाइ त उहो ॾियारो ईद जो थी वेंदो न मलाइक चवंदा मन रब्बुक मा दीनुक मा तक़ूल लिहक़ हाज़र रजुल पुछाणो कंदा चवंदो मलाइको परे त हटो त मां पंहिंजे दिलबर जो दीदार त करे वठां हा सभु छॾे विया हू न छॾींदो सभु छॾे विया हू न छॾींदो वार थींदो वीर अंगण ते ईंदो मोहम्मद मीर ईंदो मोहम्मद मीर अंगण ते ईंदो मोहम्मद मीर सभु छॾे विया हू न छॾींदो सभु छॾे विया हू न छॾींदो वार थींदो वीर अंगण ते ईंदो मोहम्मद मीर वंगण ते ईंदो मोहम्मद मीर ओ खुशियूं मिलाया ईदूं मल्हाया छो न विरहाया खंडु मिसरियूं ऐं खीर अंगण ते ईंदो मोहम्मद मीर ईंदो मोहम्मद मीर वंगण ते ईंदो मोहम्मद वरी मीर जॾहिं क़यामत जो ॾिहाड़ो थींदो न हिकिड़ी नेकी माण्हू जी खुटंदी हिकिड़ी तफ़सीर कुशेरी वारो थो लिखे हिकिड़ी नेकी खुटंदी अबे वटि वेंदो अबा ओ मुंहिंजा बाबा मुंहिंजी हिकिड़ी नेकी खुटी आहे अॼु जहन्नम ॾे थो वञा अबो आहीं तुंहिंजे जिगर जो टुकड़ो आहियां वात जा गिरह कढी मूंखे पालींदे मूंखे कुलनि ते खणी घुमाईंदे अॼु बाबा हिकिड़ी नेकी जो सुवाल आहे न त मां जहन्नम में थो सड़ा चवंदो पुट ओ मुंहिंजा बच्चा बराबरि मूंखे प्यारो आहीं पर अॼु ॾिसीं थो अलाह जी ज़ात केॾो ॾमरी आहे अॼु मां हिकिड़ी बि तोखे नेकी नथो ॾेई सघां वरी अमड़ जीजल वटि वेंदो अम्मा ओ मुंहिंजी मिठी अम्मा ओ मुंहिंजी प्यारी जीजल मां अॼु मुंहिंजी मदद कर हिकिड़ी नेकी खुटी पई आहे दोज़ख में थो वञा जीजल अम्मा चवंदी बचड़ा बराबरि मूंखे प्यारो ई पर अॼु अल्लाह जी बेनियाज़ सरकार आहे मां हिकिड़ी नेकी बि तोखे नथी ॾेई सघां अधे वटि वेंदो दोस्तनि वटि वेंदो यारनि वटि वेंदो केर बि हिकिड़ी नेकी न ॾींदुसि हाणे निमाणो चेहरो करे अखियुनि मां ॻोढ़ा ॻाड़ींदो चवंदो जनी कान मुयास से कंधी न थिया के चजा के हिकिड़ी नेकी न ॾिनी ईअं रोंदो रोंदो अखियुनि मां ॻोढ़ा ॻाड़ींदो जेॾी महिल ईंदो त ओचितो हिकिड़ो सुहिणी सूरत वारो जवान साम्हूं अची वेंदो हुकुम मिलंदो त हिनखे जहन्नम ॾे वठी वञो उहो सुहिणी सूरत वारो चवंदो त हिन जा वराए अमल तोरियो त मां ॾिसां वरी अमल तोरींदा हिकिड़ी नेकी खुटी पवंदी उहो सुहिणी सूरत वारो पंहिंजे कुर्ते मुबारक में हथ विझी हिकिड़ो कागज़ जो पुर्ज़ो कढी उन जे नेकियुनि जे पुड़ में विझंदो उन जूं नेकियूं ॻरियूं थी वेंदियूं जन्नत जो ऑर्डर मिली वेंदो ओॾी महिल चवंदो ए सुहिणी सूरत वारा अॼु अबे
मदद न कई, अम्मा चीचल मदद न कई, मिट मारूड़न मदद न कई। अज तो मुझी मदद फरमाई आ, तू आई केर चंदो नथो सुञाणी, मां तुंहिंजो नबी मिठो मुहम्मद करीम आया। जना क़यामत दा ॾींहुं थी से, सारी खलकत हैरान हो से, नबी हो सन ते चुप थी सन, मुहम्मद रब को पुकरे सी। सुभान अल्लाह। अगू रब दे नबी आखने, अलावण कम मुहम्मद दा। अगू रब दे नबी आखने, अलावण कम मुहम्मद दा। सबब केड़े कनू धरती ते आवण कम मुहम्मद दा। हाँ एड़े महबूब के राजी कजे या नाराज कजे? खुश कन वारा क्या पे अखेंदे हो? एड़े सोने को राजी करे सो या नाराज करे सो? आखो मदीने वाले को राजी करे सो। आखो मदीने वाले साईं को जे राजी करना है तो मेरे सोने नबी दे सुन्नत अमल कर दिखा। दाढ़ी बाशरा रख, अल्लाह दा जिक्र कर, कुरान दी तिलावत कर, मस्जिद दे पंधड़े करता अल्लाह बिराजी, मदीने वाले साईं बिराजी थी वन। सल्लल्लाहु अलैहि कया भला जे उम्र गिफलत विच गुजर गई ता अज भी वक्त आई जो सोने दे दर ते तौबा ताइब थी वन। माफी दा पला गिची विच पा, अर्ज कर या रसूल अल्लाह मैं केड़ा भी बदला गदला गुनहगारा, पर हाथ तेरा उम्मती या रसूल अल्लाह करम चा फरमा। सोना हबीब में ते नजरे करम चा कर। सोना हबीब अज भी हयातुन नबी है, तेरे सजड़े रोजे अतर विच सुनदा बैठे। ओ मिठा मदनी मई मैं मना न सघियुम, सुती किस्मत निंदरूं जगा न सघियुम। सुना मदनी मई मैं मना न सघियुम। मुंड दी चंदरी हुयम त मैं रुलदी रहियम, साईं दे लड़े न लगम ता मैं भुलदी रहियम। ओ गंढ खुलदी गई अमल किरदे रहियम, गंढ खुलदी गई अमल किरदे रहियम। पला खाली थिया ओ पला खाली थी, सुती किस्मत निंदरूं। अज वक्त वदा अज वक्त उन पिरीअ खे परचाइण जो, महबूब खे राज़ी करण जो, महबूब जे दर जी गुलामी हासिल कर, महबूब जे सुन्नत जो इत्तबा कर, शरीयत ते अमल कर। जेके नमाज न पढ़ंदा आहियो अज हिन भलारी महफिल में अहद कयो त इंशाअल्लाह नमाज पढ़ंदासीं। मथे मथे हथ खणो, इंशाअल्लाह पंज वक्त नमाज पढ़ भी इंशाअल्लाह। नमाज पढ़ो ऐं मुंहिंजा अदा चोरियूं न कयो, ग़रीबनि सां ज़ुल्म न कयो, परावा हक़ न खाओ, ओ मुंहिंजा अदा कूड़ न ॻाल्हायो, ठगी न कयो, ज़ालिम न बणिजो, ज़ालिमनि जा साथी न बणिजो, न चोरी कयो न चोरनि खे पनाह ॾियो, बल्कि महबूब जी उम्मत ते बाज ऐं शफ़क़त कयो। इरहमू मन फिल अर्दे यरहमुकुम मन फिस समाए। तव्हां ज़मीन वारनि ते रहम कयो, आसमान वारो तव्हां जे मथां रहम कयो। हाँ ओ मुजादा अल्लाह जी मखलूक ते बाज ऐं रहम तरस कयो। ओ मुंहिंजा पिरी प्यारा अल्लाह जे ख़ौफ़ वारी ज़िंदगी गुज़ारियो, मदीने वारे साईं जे दर जी ग़ुलामी वारी। उन सोने सरदार जी सरदारी के मंझ मंझबो न, महबूब जी सरदारी के मंझबो। पो सरदार जो जेको हुक्म मिले उन सरदार जे हुक्म के
मञबो न चओ सल्लल्लाहु अलैका या सल्लल्लाहु अलैका या ओ मुझा दोस्तों मुझे सोने हबीब मदीने वाले साईं जी ज़ात सभिनी सरदारन जा भी याद आ विसरी वई हाँ सुभान अल्लाह फज़ाइल सहाबा जे अंदर इमाम अहमद बिन हंबल तो रिवायत आने जिल्द पहिरियों सुफ़ो 394 इमाम अहमद रिवायत आंदी आ हदीस जी रिवायत करण वारी नबी जी कुंवार हजरत बीबी आयशा सिद्दीका साइण थी रिवायत करे अम्मा साइण चयो नजरत आयशा तो इलन नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फकालत सैयदा आयशा साइण मुझे महबूब जे चेहरे पाक के डिठो भागत उन्हनि जान जेके रूबरू मुस्तफा जे चेहरे जा दीदार उन्हनि जा भाग आहिनि या न ला यमसुन्नार मुस्लिम रानी जे मुसलमान मुझे चेहरे के डिठो उन्हें ते के दोज़ख जी बाहि न साड़ी इंदी उन्हें ते जहन्नम जूं बाहियूं माफ़ आहिनि वाह असहाबन जो शान जेके सुबुह असांजी मदीने वारे साईं जा दीदार कंदा पिया ॻाल्हि सम्झव हाँ सैयदा आयशा साइण हबीबन जे चेहरे पाक ॾे ॾिठो ऐं चवण लगी या सैयदल अरब ए सारे अरब जा सरदार कंहिंजा सरदार ॻाल्हायो सभिनी अरबन जा सरदार अम्मा साइण महबूबन जे चेहरे के ॾिसी छा चयो महबूब तू सभिनी अरबन जो सरदार रही फकाल अल्लाह रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम अना सय्यद वलद आदम वला फखर ए आयशा तू मुखे सदी थी अरबन जो सरदार पर आयशा बुधी छॾ मां सारी इंसान ज़ात में सभिनी जो सरदार आहियां रुगे अरबन जो न मां सिंधियुनि जो सरदार मां पठाणन जो सरदार मां बलोचन जो सरदार मां सिराइकी ॻाल्हाइण वारन जो सरदार मां अजम वारन जो सरदार मां अजम वारन अरब वारन जो सरदार ए आयशा तू मुखे अरबन जो सरदार थी सदी पर बुधी छॾ त सारी इंसान ज़ात में सभिनी जो सरदार मां मोहम्मद करीम आया व अबू के सैयद कुहूलिल अरब ऐं तुंहिंजो अबू बकर सिद्दीक अरब जी अधेड़ उम्र वारन जो सरदार वा नचेव सुभान अल्लाह ए आयशा तुंहिंजो अबो केर अबू बकर सिद्दीक सैयदा आयशा जो अबो केर मुस्तफा जो सोहरो आ नबी जो पहिरियों खलीफो आ सोने नबी जो यारे गार आ गार में भी गॾु त मज़ार में बि अॼु ताईं वाह अबू बकर तुंहिंजो शान वाह सिद्दीक तुंहिंजी अव्वलियत अव्वलुल खुलफा खलीफा बिला फसल मुझो सुनो सिद्दीक अकबर साईं फरमाइन था त ए आयशा अरब जी अधड़ोट उम्र वारन जो सरदार तुंहिंजो अबू बकर सिद्दीक ऐं ॿुध व अलीयुन सय्यद शबाबिल अरब ऐं मुंहिंजो अली अरब जे जवानन जो सरदार वा ॻाल्हि सम्झव सुहिणो अली
अरब जे जवानन जो सरदार, अबू बकर अरब जे अधेड़ उम्र वारन जो सरदार, ऐं नबी जा शहजादा हजरत अबू बकर, हजरत सैयदना इमाम हसन ऐं इमाम हुसैन, हसनैन करीमैन जन्नत जे जवानन जा सरदार। सरदारी आहे इन घराणे, नबी जी न्याणी जन्नत जी मालिकाणी, उहा सारी दुनिया जे औरतुनि जी सरदार। साईं फरमाइनि था मुंहिंजी मस्जिद सॼी दुनिया जे मस्जिदुनि जी सरदार, ऐं महबूब जो ज़मानो सभिनी ज़माननि जो सरदार। पोइ अहिड़े महबूब सां दिलि लाइजे या न? दुनिया जे सरदारनि जूं घणियूं गुलामियूं कयई, पर हाणे गुलाम थी मदीने वारे सरदार। दुनिया जा सरदार कॾहिं हुकूमत में, कॾहिं हुकूमत खां ॿाहिरि, कॾहिं चढ़ंदा MP MNA वज़ीर आला वज़ीर आज़म थियनि, कॾहिं वरी केरु पुछे नी आहे कन न। दुनिया जी कुर्सी अचणी वञणी शइ आहे, पर मदीने वारे साईं जी सरदारी कल्ह बि हुई, अॼु बि आहे, सुभाणे बि हूंदी। महबूब सारी काइनात जा अॻियनि पोयनि जा सरदार आहे। हिकिड़ा जियाला ॾिठा अथव? जियाला के साईं मुंहिंजा पीपी जा जियाला, के वरी लीग जा जियाला, के नून लीग जा, के काफ लीग जा, के फे लीग जा जियाला थींदा आहिनि। पोइ अंबोजूं हणंदा, नारा हणंदा, जीए जीए कंदा। इन आसरे ते असांजी पार्टी चढ़ंदी त असांखे का नौकिरी मिलंदी, को रस्तो मिलंदो, का ॻोठ में बिजली मिलंदी। मुंहिंजा दोस्तो, पर वरी हो जो भोतार चढ़ी वञनि त उन्हनि वोटरनि खे पुछनि ई कोन। पर ओ मुंहिंजा दा तूं नारा हण मदीने वारे साईं जा। महबूब जी पार्टी सदाई चढ़ियल पार्टी ॻाल्हायो न। दुनिया जा सियासतदान पंहिंजे कारकुननि खे, पंहिंजे जियालनि खे यादि कनि न कनि, पर मदीने वारे साईं खे पंहिंजा गुलाम सदाई यादि आहिनि, सदाई उन्हनि ते करम जी नज़र कनि था पिया। पोइ अहिड़े महबूब जो जियालो थींदे या न थींदे? कहिड़ा कहिड़ा मुस्तफ़ा जा जियाला थींदव? मदीने वारे साईं जा जियाला थींदव? पोइ अचो अचो, अॼु आद कयूं त मदीने वारे साईं जा सच्चा जियाला थी बाक़ी उमिरि गुज़ारी। महबूब जे सुन्नत ऐं शरीयत ते अमल कंदासीं, महबूब जो मीलाद जा इहे नारा हणंदासीं, आमद मुस्तफ़ा जा नारा हणंदासीं, मीलाद महबूब जो मल्हाईंदासीं। जीअं दुनिया जे लीडर जे अचण ते उन्हनि जा कारकुन ख़ुशियूं मल्हाईंदा आहिनि, अदा ख़ुशियूं त असां मल्हायूं जो रबीउल अव्वल में असांजो सुहिणो हबीब आयो। मल्हायूं न मीलाद महबूब जो, हबीबनि जे अचण जी ख़ुशी मल्हायूं न। मुंहिंजा दोस्तो, महबूब जो मीलाद मल्हायो, घर घर मल्हायो, ॻोठ ॻोठ में महबूब जो मीलाद मल्हायो। ऐं मुंहिंजा दा उन सोणे हबीब जे दर जी ग़ुलामी कयो, महबूबनि जा सच्चा फर्मा बरदार बणिजो, महबूब जे इत्तबा ऐं ताबेदारी में शल हयाती जा पसा पूरा। पोइ जॾहिं क़यामत जो ॾिहाड़ो थींदो, हर को माण्हू पंहिंजे सिर में हूंदो नफ़्सी नफ़्सी, मुंहिंजी जान, मुंहिंजो सिर, मुंहिंजो सिर। पर मदीने वारो मीर उन ॾिहाड़े चवंदो उम्मती उम्मती उम्मती, मुंहिंजा जियाला किथे आहिनि, मुंहिंजा गुलाम किथे आहिनि, मुंहिंजा उम्मती किथे आहिनि। ॻोल्हे ॻोल्हे महबूब पंहिंजे गुलामनि खे वठी जन्नत ॾे। पोइ इंशाअल्लाह दुनिया में बि तुंहिंजी इज़त, क़ब्र में बि तुंहिंजी इज़त, ऐं क़यामत जे ॾिहाड़े बि तुंहिंजी इज़त थींदी जे मदीने वारे साईं जे राज़ी। मुंहिंजा दोस्तो, पोइ महबूब जा सच्चा जियाला थी ॾेखारियो, महबूब जी फर्मा बरदारी में शल हयाती जा पसा पूरा थियनि। अलाह ताला मुंहिंजो चवणु, तव्हां असांजो ॿुधणु पंहिंजे दर ते क़बूल मंज़ूर फरमाए। इंशाअल्लाह अॼु राति शाम जो मग़रिब नमाज़ खां पोइ खानपुर महर में महफ़िल आहे, ऐं सुभाणे जुमे जी निमाज़ ते इंशाअल्लाह ताला
सलातो सलाम उन खां पोइ इंशाअल्लाह दुआ थी। मुस्तफ़ा जाने रहमत पेला को सलाम शमए बज़ में हिदायत पेला को सलाम शमए बज़ में हिदायत बेला को सलाम। जिस सुहानी